मोदी जी काहे अनजान बन के बैठल बानी जी। मोदी जी काहे अनजान बन के बैठल बानी जी। ई सहारा लिहलस के तना के जान मोदी जी। ई सहारा लिहलस के तना के जान मोदी जी। केतना के बीपी बढ़ल केतना के चीनी हो। केतना के टेंशन से हार्ट के बीमारी हो। केतना के बीपी बढ़ल केतना के चीनी हो। केतना के टेंशन से हार्ट के बीमारी हो। अब कहिया ले करब समाधान मोदी जी। एकरा कहिया ले करब समाधान मोदी जी। ई सहारा लिहलस के तना के जान मोदी जी। ई सहारा लिहलस के तना के जान मोदी जी। केतना एजेंट रोज लात जूता खात बा। केतना एजेंट महिला के चीर हरण होत बा। केतना एजेंट महिला के चीर हरण होत बा। अबला करत बा पुकार मोदी जी। अबला करत बा पुकार मोदी जी। अब कन्हैया बन के राखी अबला के लाज मोदी जी। अब कन्हैया बन के राखी अबला के लाज मोदी जी। मोदी जी काहे अनजान बन के बैठल बानी जी। मोदी जी काहे अनजान बन के बैठल बानी जी। ई सहारा लिहलस के तना के जान मोदी जी। ई सहारा लिहलस के तना के जान मोदी जी।